आम कॉलेज रे बोधुए 117 वर्ष पर पिला मन पड़ा जे शहीद भगत सिंह बोली जन जहाँ भी गोटे पंजाब माटीर वीरपुत्र से भगत सिंह नाम पिलादिनु थिला आखिरे स्वप्न स्वाधीनता मंत्र काम। पंजाब माटीर वीरपुत्र से भगत सिंह नाम पिलादिनु थिला आखिरे स्वप्न स्वाधीनता मंत्र काम। परिवार रे थिला वीरंग रक्त जुनून थिला देशभक्ति इंग्रेज तड़िबा प्रतिज्ञा तांकर हेला जे देशर शक्ति। जालियानवालाबाग युद्धर तांडव प्रतिशोध अग्नि मनरे भावी विप्लवी हेबार खोलीगला द्वार स्वराजर स्वप्न उठिला जाए। विप्लवी हेबार खोलीगला द्वार स्वराजर स्वप्न उठिला जाए। जन्म होइला स्वर विद्रोहर इनकलाब जिंदाबाद। से होती इनकलाब जिंदाबाद प्रतिष्ठाता आम जो सब इनकलाब जिंदाबाद करुचे भगत सिंह ही प्रथम नाराटा आरंभ करते। तेणु जन्म होइला स्वर विद्रोहर इनकलाब जिंदाबाद देशपाई कले जीवन उत्सर्ग बंदी जीवन शुरुआत। राजगुरु और सुखदेव सह फांसी सजा से कले मंजूर स्वाधीनतार रूप जाड़े से मुखरे तो थिला असरता। देशपाई देले जीवन बड़ी भगत सिंह हेले जगत प्रिय गाथा गाउथिबो जुग जुग देश विप्लव ठार देशर क्रांति। देश तुला जाए वीर भगत सिंह रहिबे अमर होई नारा इनकलाब जिंदाबाद सह प्रकृति हृदय जागिबे से। तांकर कहानी पुराणा हबनी भारतर सिरे अमर निशान। तांकर कहानी पुराणा हबनी भारतर सिरे अमर निशान। March 23, 1931, a fateful day, Bhagat Singh went away, but his legacy lives forever in our hearts. A martyr's sacrifice, India's noble parts. Bhagat Singh's spirit, an eternal flame, guiding India's youth to जो भारत मारे कोले जन्म कितना से भारत मान सम्मान पाई से भारत मारे इज्जत पाई से ता जीवनटा दे देथुला सेही पाई तांको ना लेखाला शहीद भगत सिंह। और सेते बळे जो माने भी जीवन दे छथि से माने प्रकृत योग्यतम संतान के भारत আজি सेही मानकर समाधि पाई से मान जीवन जो उत्सर्गित पाई आज आम ये बसीचे एत सुंदर सुंदर सार्ट पिंचे ड्रेस पिंचे एत भल कलेज में पाठ पढ़ुचे से माने जदि एते परिमाण में शहीद ही न थांते तेबे आमे एते सहज स्वाधीनता पाई पारु। तेणु शहीद भगत सिंह से पाकिस्तान जन्म होते आज जे पाकिस्तान अच्छे से से इंडिया आज जे बांग्लादेश अच्छा सी हूँ इंडिया। तेणु भारत को जो भाग भाग कर दि जाए से ना भारत बहुत बड़ देश बुझेना कि प्रथम द्वितीय तृतीय हो जाए पर से पिलाटी ये करे से लोकर आदर्श को से भूली जाए जिते फिनान्स जाल धरा पड़े तो जिते तार विभिन्न प्रकार कार्यकलाप असंतुष्ट हो लोक मैंने घेराव करती पैट्रियोटिज्म आम भूली जाऊ। सर कहते आपको कि भगत सिंह जीवनी कौन थी भगत सिंह आदर्श कौन थी मुझे कहली जो भगत सिंह जन्म देले मात्र 13 वर्ष जो बयस होता जो समय से खेलला बुला बयस पादरे चली चलिका से 40 किलोमीटर दूर को जाकि जालियान बागर से जो रक्त भिजा माटी को लेकिन मुंडे मारी से दिन शपथ नहीं कि मोर जन्म घर संसार करवा नुहे मोर जन्म मो बापा माँ पाखु मोर जन्म ए मत भारत माँ कर भारत मातार स्वाधीनता करवा मोर
ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ବିବାହ କଥା ଉଠିଲା ସେତେବେଳେ ଭଗତ ସିଂ କହିଥିଲେ ଯେ ସେ ଯୋଉ ଝିଅକୁ ତମେ ଆଣିଛ ମୁଁ ସେ ଝିଅକୁ ବାହା ହେବି, ସେ ଝିଅ ମୋର ପତ୍ନୀ ହବନି, ଯୋଉ ଦିନ ମୁଁ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇବି ସେ ସ୍ୱାଧୀନତା ହିଁ ମୋର ସ୍ତ୍ରୀ ହବ ବୋଲିକା କହିଥିଲେ। ତ ଯେତେବେଳେ ଭଗତ ସିଂ କଥା ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛେ ସମସ୍ତଙ୍କ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କ କଥା ଗାନ୍ଧୀ ଜୟନ୍ତୀରୁ ଆରମ୍ଭ କରି ଅଲଗା ଯେଉଁ ଫ୍ରିଡମ୍ ଫାଇଟର ମାନଙ୍କ ଥିଲେ ତାଠୁ ଆରମ୍ଭ କରି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ସବୁ କିଛି ଆପଣ ପାଳନ କରିବାକୁ କହିବେ, କିନ୍ତୁ ଏଠି ଯେଉଁ ଆପଣଙ୍କୁ ପୂର୍ବରୁ ମ୍ୟାଡାମ କହୁଥିଲେ ସାର୍ କହୁଥିଲେ କି ଭଗତ ସିଂଙ୍କ ଜନ୍ମଦିନ ପାଳନ କରାହେଇନଥିଲା, ମୁଁ ଆଜି ଖୋଲା ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି କାହିଁକିନା ଭଗତ ସିଂଙ୍କ ଆଦର୍ଶରେ ଯିଏ ପଶେ ସେ ବୋଧେ ସଦାବେଳେ ଓପନ୍ ହେଇକି କୁହେକାକୁ ଭୟ କରେନି। ଭଗତ ସିଂଙ୍କ ଆଦର୍ଶ ପାଳନ କଲେ ଆପଣ ହୁଏତ ସତ କଥାଟା ଜାଣିଦେବେ ଯୋଉ ଜିନିଷଟା ଲୁଚିକିରି ରଖା ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଠାରୁ, ବୋଧେ ସେଥିପାଇଁକା ଭଗତ ସିଂଙ୍କ ଆଦର୍ଶକୁ ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ଇଣ୍ଟ୍ରୋଡ୍ୟୁସ୍ କରାଯାଏ ନାହିଁ। ଭଗତ ସିଂ ଯେତେବେଳେ କହିଲେ ଯେ ଇନକିଲାବ ଜିନ୍ଦାବାଦ, ଲଙ୍ଗ ଲିଭ୍ ରିଭଲ୍ୟୁସନ୍, ବଟ୍ ଏବେ ରିଭଲ୍ୟୁସନ୍ ବଞ୍ଚିଛି? ଆଇ ଡାଉଟ୍, ମୋତେ ଲାଗୁଛି ବଞ୍ଚିଯିବେ, ମୋତେ ଲାଗୁଛି ଯେ ବଞ୍ଚିଯିବେ କାହିଁକି ଯଦି ବଞ୍ଚିଥାନ୍ତା ଯେତେବେଳେ କୋଲକାତାରେ ଯେତେବେଳେ ହେଲା ଆମେ ସମସ୍ତେ କ'ଣ କଲେ କ୍ୟାଣ୍ଡେଲ୍ ମାର୍ଚ୍ଚ, କିଛି କ୍ୟାଣ୍ଡେଲ୍ ମାର୍ଚ୍ଚ ହେଲା ୱେଷ୍ଟ ବେଙ୍ଗଲର ଯେ ପ୍ରଶାସନ ଥିଲେ ସେ ନିଜେ ହିଁ ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କରିଦେଲେ। ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ଲୋକମାନେ ପ୍ରଶାସନ ପାରୁଛନ୍ତି କାହିଁକି? କାହିଁକିନା ପ୍ରଶାସନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ଯେ ଲୋକମାନଙ୍କର ଅସୁବିଧାକୁ ଦୂର କରିବା, ପ୍ରଶାସନ କଲା କ'ଣ ନା ନିଜେ ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କରିବା। ଆଚ୍ଛା ସେ ନିଜେ ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କରିବ ତେବେ ନ୍ୟାୟ କିଏ ଦେବ? ଲୋକମାନେ ତାକୁ ପିଟିକି ମାରିନେବେ? ଏଇଟା କ'ଣ ସମ୍ବିଧାନ କହୁଛି କି? ତେବେ ଆଇନ ସମ୍ମତ ହିସାବରେ ସେଠି ହେଲା ହିଁ କ'ଣ? ତଦନ୍ତ ନେଇକି ଆମେ କେବଳ ଜଣକୁ ଜେଲ୍ରେ ପୁରେଇଥିଲେ, ଏବେ ରିପୋର୍ଟ ଆସିଛି ଯେ ସେ ଜେଲ୍ରେ କହୁଛି ମୋତେ ଚାଉମିନ ଅଣ୍ଡା ତରକାରୀ ଖାଇବା ପାଇଁକା। ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ଆମେ ଯାହା ଉପରେ କିଛି ଖରାପ ବିତିଲା ତା ବିଷୟରେ ଆମେ କିଛି ଜାଣିନେ, ବଟ୍ ନ୍ୟୁଜ୍ ବାହାରୁଛି କ'ଣ ହେଡ଼ଲାଇନ୍ ବାହାରୁଛି ଚାଉମିନ ଅଣ୍ଡା ଖାଇବ, ଏଇଟା କ'ଣ ପ୍ରେସ୍ କରୁଛି କ'ଣ? ଏଇଟା କ'ଣ ଭଗତ ସିଂଙ୍କ ବିଚାର? ତେବେ ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଯେ ଆମେ କି କ୍ରିଟିକାଲ ଟିକେ କରୁ କି ନାହିଁ। ଆମେ କ'ଣ ଏବେ ବି କିଛି ଟ୍ୱିଟରରେ ମତ ଆସିଛି ଯେ ଇଏ ସବୁ ଖବରଟା ଗୋଟେ ମାମୁଲି ଖବର, ପ୍ରତିଦିନ ପ୍ରତି ଘଣ୍ଟା ପ୍ରତି ମିନିଟ୍ରେ ଏମିତି ଚାଲିଛି, କିନ୍ତୁ ପ୍ରତିଦିନ ପ୍ରତି ଘଣ୍ଟା ପ୍ରତି ମିନିଟ୍ରେ ଆମେ ରୋକିବା ପାଇଁ କରୁଛେ କ'ଣ? କିଛି ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ଆମେ କୁହନ୍ତି ଯେ ଆମେ ସମସ୍ତେ ଯୁଗ କଥା ମନେ ରଖିଛୁ, ପାଟି ପିଟାଇଲେ
होई पारिबनी चलिबनी आउ चलिबनी तुम बाबू गिरी चलिबनी